तिन्न कुड़ियां न मेरियां, दो मुड़े न। कुड़ियां दो बमार न, कमाने आह्ला कोई निं। ते फ्ही कि'यां तुस केह् करा दे न, उ'नें बी किन्ना चिर करना? एह् करा दे ओह्। बड़ियां परेशानियां आवा दियां। 6 म्हीने पैह्लें एक्सीडेंट कन्नै इं'दी मौत होई। जि'नें एक्सीडेंट कीता, ओह् साढ़े बाह्र निं आए। असें पुच्छने गी केह्, कि'यां केह् करा दे, केह् नेईं, उ'नें अज्ज दिन तक्कर पुच्छेआ निं। इक गी सिरै दी प्रॉब्लम ऐ, इक गी दिलै दी सराख। बड्डा मुड़ा मेरा ऐ 6-7 साल दा। बच्चे निक्के निक्के न, कमाने आह्ला कोई है निं ऐ। बच्चे कोई त्यहार औंदे, कोई जिद्द करदे होने कि असें बी एह् चीज लैनी ऐ जां होर चीजां बगैरा, जि'यां दूएं गी दिखदे, हल्लै म्हल्लै गुआंढियें गी दिखदे होने, जि'यां त्यहार औंदे, कोई दिवाली होई जां कोई होर, कि असें एह् पटाके लैने जां किश लैना। करदे जिद्द। फ्ही? फ्ही केह् करना, रोइयै चुप्प करी जंदे। आखदे, जिसलै परेशानियां औंदियां तां सारें गी चिट्ठियां आई जंदियां। नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। अज्ज इक ऐसे परिवार कन्नै अस इत्थै मिलने लेई पुज्जे न, जेह्ड़ा इसलै बड़ी परेशानी कन्नै जेह्ड़ा जूझा करदा ऐ, बड़ी मुश्कल दे दौर थमां जेह्ड़ा गुजरा करदा ऐ। की जे इं'दा जेह्ड़ा कमाने आह्ला, इस घरै दा कमाने आह्ला ऐ, ओह् इस दुनिया थमां गुजरी गेदे न, इस दुनिया च हून ओह् नेईं हैन। इसलै अस जेह्ड़ा मनवाल न, मनवाल थमां कोई तकरीबन 3-4 किलोमीटर एह् इलाका पौंदा ऐ, खुग्गा इलाका ऐ, जेह्ड़ी पंचायत थलोड़ा ऐ ते वार्ड नंबर 2 च न। इक हादसा होंदा ऐ 6 म्हीने पैह्लें, ओह्दे च इस घरै दा जेह्ड़ा कमाने आह्ला हा, उं'दी जेह्ड़ी मौत होई जंदी ऐ। जि'यां मौत होंदी ऐ, ओह्दे बाद इस परिवार आस्तै जेह्ड़ा मुश्कलें दा दौर बी जेह्ड़ा बधी जंदा ऐ। केह् केह् मुश्कलां आवा दियां न, एह् जेह्ड़े घरै दियां इसलै बड्डियां न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुनीता देवी। केह् परेशानियां इसलै आवा दियां न जी? घर आह्ले थुआढ़े है निं? बड़ियां परेशानियां आवा दियां। 6 म्हीने पैह्लें एक्सीडेंट कन्नै इं'दी मौत होई। जि'नें एक्सीडेंट कीता, ओह् साढ़े बाह्र निं आए। असें पुच्छने गी केह्, कि'यां केह् करा दे, केह् नेईं, उ'नें अज्ज दिन तक्कर पुच्छेआ निं। नेईं कोई पैंच सरपैंच आए। दो तिन्न कुड़ियां न मेरियां, दो मुड़े न। कुड़ियां दो बमार न, कमाने आह्ला कोई निं। ते फ्ही कि'यां तुस एह् खर्चा बगैरा जेह्ड़ा करा करदे इसलै? पंज बच्चे न थुआढ़े, ते फ्ही कि'यां खर्चा करा दे? बच्चे पढ़ा दे बी होने, स्कूल बी जंदे होने। एह् इ'यां प्योकिये करा दे न, उ'नें बी किन्ना चिर करना? एह् करा दे ओह्। ते तुस दस्सा के द'ऊं कुड़ियां थुआढ़ियां बमार न, ओह्? इक गी सिरै दी प्रॉब्लम ऐ, इक गी दिलै दी सराख। बड्डा मुड़ा मेरा ऐ 6-7 साल दा। घर आह्ला कोई कमाने आह्ले निं, बड्डा मुड़ा जेह्ड़ा इं'दा 6-7 साल दा, बड्डी कुड़ी ऐ, ओह् जेह्ड़ी 12मीं पढ़ा करदी ऐ, ते इं'दे आस्तै हून घर चलाना जेह्ड़ा मुश्कल होई दा। इं'दे प्योकिये, यानी कि जेह्ड़े बच्चे न इं'दे, उं'दे जेह्ड़े ननिहालिये न, ओह् इं'दी थोह्ड़ी मदद करा करदे न, लेकिन आखर किन्ना चिर? होर इं'दे कन्नै गल्लबात करने आं। क्या कोई सरपैंच आया इत्थै मदद करने थुआढ़ी? ना, नेईं आया कोई। इक बारी बी निं आया एह्, ना। जदूं दी उं'दी मौत होई दी ऐ? ना, इक बारी बी निं आया, कोई बी निं आया। कोई कलोनी बगैरा तुसें थ्होई? ना। सरपैंचे आखेआ तुसें कोई कलोनी, के असें कलोनी गै देई ओड़ो, इक कमरे च अस गुजारा करा ने? हां, बड़ा बारी आखेआ, जदूं एह् बी जींदे हे। एह् बी बड़ा बारी गे। इ'नें बी साढ़ा नांऽ निं दित्ता अग्गें। हून केह् पता एह् केह् करदे। वोटें दे मौके ते औंदे होने? वोट लैने आए हे पैंच सरपैंच ते जिसलै बनी गे पैंच सरपैंच, फ्ही लब्भे निं असेंगी मुड़ियै। ते जि'नें एक्सीडेंट कीता, ओह् आए, कोई मदद कीती उ'नें थुआढ़ी? ना। कोई मदद निं कीती? ना। एक्सीडेंट कि'यां होया हा? बडलै होया, कुसलै होया हा? सवेरे सवेरे होया हा, कोई 9:30 बजे। कोई घरा जा दे हे ओह्? हां, घरा गे हे। अच्छा। साइड उप्पर खड़ोते दे हे। शिड़कै कंढै हे? हां। अच्छा, फ्ही? मोटरसाइकल आया ते गेआ उठी मारियै। मोटरसाइकल दी टक्कर लग्गी? हां। ते तुसें कुसलै पता चलेआ फ्ही? असेंगी पता लग्गी गेआ कोई 10:15 बजे हारे। 10:30। अच्छा। ते जेह्ड़ा कलोनी बगैरा तुसें कोई निं दित्ती अजें तगर? ना। ते जि'यां कोई अगर रिश्तेदार थुआढ़ा औंदा ऐ कोई, तो इस कमरे च कि'यां तुस गुजारा करदे? मतलब, उसगी बी सोआलना, आपूं बी सोना? करने बड़ा मुश्कलै कन्नै। आमदन दा केह् साधन ऐ हून? आमदन दा कोई साधन निं ऐ हून। बच्चे निक्के निक्के न, कमाने आह्ला कोई है निं ऐ। जेह्ड़े बच्चे बमार न, इक कुड़ी दे तुस आखा दे कि सिरै च कोई बमारी जेह्ड़ी ओह् ऐ, सिरै दी बमारी ऐ, दूइये जेह्ड़ा दिलै च ओह् ऐ, छेद ऐ, सुराख ऐ, हां। उं'दी दवाई पानी कि'यां चला दा ऐ? दवाई पानी करी ओड़दे रिश्तेदार। बच्चे कोई त्यहार औंदे, कोई जिद्द करदे होने कि असें बी एह् चीज लैनी ऐ जां होर चीजां बगैरा, जि'यां दूएं गी दिखदे, हल्लै म्हल्लै गुआंढियें गी दिखदे होने, जि'यां त्यहार औंदे, कोई दिवाली होई जां कोई होर, कि असें एह् पटाके लैने जां किश लैना। करदे जिद्द। फ्ही? फ्ही केह् करना, रोइयै चुप्प करी जंदे। रोइयै चुप्प करी जंदे। पैंचै सरपैंच अग्गें बी गुहार लाई, लेकिन इं'दा आखना कि कोई निं इत्थै आया, ना कोई कलोनी थ्होई। जिसलै ओह् जींदे हे, ओह्दे थमां पैह्लें बी जेह्ड़ा आखेआ कि इक कलोनी जेह्ड़ी दित्ती जा, इक कमरे च जेह्ड़ा गुजारा पैह्लें बी करा करदे हे, ते हून बी इक कमरे गै जेह्ड़ा गुजारा करा करदे न। कलोनी लेई आखेआ, लेकिन कलोनी उं'दे गुजरे गी उ'नेंगी 6 म्हीने बी होई गे, ते ओह्दे शा पैह्लें बी आखेआ होना, लेकिन अज्ज तकर इ'नेंगी कलोनी जेह्ड़ी नेईं थ्होई। जिन्ना होई सकदा इं'दी मदद करो, की जे द'ऊं कुड़ियां इं'दियां बमार न, ते बड्डा जागत जेह्ड़ा 8 साल दा ऐ, ओह् अजें पढ़ा दा ऐ, ते 8 साल दा बच्चा किन्ना होंदा ऐ? अजें के किश इत्थें दे जेह्ड़े लोकल बी हैन ते समाज सेवी बी आखी सकदे, ओह् बी अग्गें आए न, लेकिन फिर बी सरकार जां जेह्ड़े लोक दिक्खा करदे न, ओह् बी मदद करन, तां गै इस गरीब परिवार दी मदद होई सकदी ऐ। निक्के निक्के बच्चे न जेह्ड़ा, उं'दा जेह्ड़ा भविक्ख ऐ, ओह् संवरी सकदा ऐ। सुनील शर्मा होर साढ़े कन्नै न, इत्थुआं दे जेह्ड़े लोकल गै न ते समाज सेवी बी हैन, समाज सेवा बी करा करदे न, उं'दे थमां गै जानकारी लैने। सुनील जी, नमस्कार। केह् आखना चांह्दे? सर, अस आए थलोड़ा, तसील मझालता, वार्ड नंबर 2 च। एह् घर सतिंदर सिंह होर न, ओह् मिस्त्री दा कम्म करदे हे मनवाल। उं'दा घरा जा दे हे, उं'दा एक्सीडेंट होई गेआ। ओह् बड़े अच्छे और बड़े शरीफ आदमी हे, दुनिया उ'नेंगी अच्छी तरह जानदी ही, मतलब इक नेक दिल इंसान हे ओह्। ओह् बेचारे पैह्लें बी कलोनी मंगदे रेह्, कलोनी उ'नेंगी थ्होई निं, उं'दी आई गै निं। बड़े बारी जंदे रेह्, मेरे नै उ'नें इक दो बारी गल्ल कीती, में चलो अस बी गल्ल करगे, कोई लब्भेआ निं। कुदरती ग्रैह् आई गेआ, ओह् अपना दकानै जा दे हे, गड्डी आई मोटरसैकल तेज ते उ'नें बज्जेआ ते उधमपुर डैथ होई। ओह्दे बाद 6 म्हीने होई गे, इं'दे पंज ते बच्चे न, दो बच्चे बमार न ते पंजै पंज स्कूल जंदे। एह् मैडम होर आपूं तुसें दिक्खी लैओ इं'दी हालत। एह् इक्कै कमरा जित्थै गुजारा करदे। ते में चाह्न्नां कि कोई बी बंदा बेचारा जेह्ड़ा बी दिखदा, इं'दी हैल्प कीती जा, जिस तरह बी करी सकदा, फाइनेंशियल करै जां कोई रौह्ने ढंग बनी जा, जां कलोनी नेईं थ्होआ दी जां कलोनी देई ओड़े, कोई बी करै, मतलब इं'दी हैल्प कुसै तरीके कन्नै कीती जा महाराज। जिन्ना साढ़े कोला होग अस बी करगे, लेकिन में चाह्न्नां कि अपने साढ़े लोक इं'दी हैल्प करन अपनी तरफा, जो ओह् करी सकदे महाराज। और हर इक आदमी जानदा, मनवाल गै दकान करदे, मकैनिक हे, और हर आदमी उ'नेंगी जानदा हा अच्छी तरह नै। कम्म बी उं'दा उन्ना गै हा दकानै पर। ओह् बी बमार हे बेचारे, और एह् बमार गै, ओह् कुड़ी ऐ छोटी जेही, छेद ऐ एह्दे दिलै पर। ते किन्नी गै दोआई रिश्तेदारें किन्ना गै खलाना ते किन्ना किश करना ऐ। ते में चाह्न्नां कि सर, थुआढ़े माध्यम कन्नै कि हर इक आदमी इं'दी सपोर्ट करै। होर केह् आखी सकने सर? कोई ऐसा आपूं गै सनाई ओड़ेआ कि पैंच सरपैंच दा कोई खबर निं लैंदा। एह् आपूं सना दे भी इत्थै कोई आया नेईं ते ना कोई लब्भेआ नेईं। इं'दी कु'न खबर लै ते कु'न्नै सनाना? अगर उ'नेंगी इन्नी हमदर्दी होंदी, ओह् औंदे, इ'नेंगी पुछदे कि कलोनी की निं थ्होई जां कलोनी दोआंदे कन्नै होई जानी, क्योंकि डिजर्व करदे।